हेलो हाय समस्त जुहार देखते आमर घर और बारी है। आज मैं बुलामी आपण को आमर बारी चल बटे बटे चल देखने चलो देखा मत देखा काना मारलु जे चलो हाँ गोल नहीं ना ये बेटा बोल छे ये का फाटी फाटी गला ना तुम तो सुना मैंने केते के तुम सुन पाछी की आलू वाली बोतल ओ आलू पर डिटो आलू वाली हेबा तापर बोतल लगी गया नहीं ओइटा केबे तू पाछू छे गोधड़ा फाटी फाटी होले पाछू छे एटा पूरा टकने छे अरे उसने केंदा पाछू आलू वाली पूरा ऊपर ठीक है चमड़ा केंदा सुकी सुकी आलू वाली हेबा बोतल ये देई ना छे जे এটা মোর মা কইছন যে এটা পুরা আলু বাগি থাকো এটা সব লাউ লাউ করে লাগিছে না এই দিলে আছে এটা হোয়াইট কালার এটা গ্রিন কালার টাইপ আছে দেখো কেনটা ফলিছে এটা সব কেতনি ফললানো খাইলে নি পারবার নি আমি মানে সো এটা গুলো দেখুন কেতে বড়টা হইছে এটা বুলমা আজি আমার বাড়ি কাঁ কাঁ সব লগা হইছে দেখমা এই বাড়ি নে আমার পরিবার চাষ করছ সব এটা ছোট ছোট মরচি গছ সব লগা হইছে এটা ভেন্ডি আর এই ঝুনগা সব লগা হইছে এটা ঝুনগা এটা গোটে গোটে জায়গা ভেন্ডি হেলে আছে ইনো মূলা শাক লগাইলে নি হেলা সব ছোট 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 বাহারিছে এটা ইদি কদল গছ জগিছো আর এটা নড়িয়া গছ লগা হইছে আমার বাড়ি ভিতরে এটা নড়িয়া গছ এই সব ঝুনগা ফলছে আমরা সব খাচ্ছ এটা হলো নড়িয়া গছ ইনে भी লগা হইছে আর এটা টমেটো বহুত ছোটিয়া ছোটিয়া আছে এটা মাসে দি মাসে গলা পরে এটা ফলবা ইনো আমি চাষ করছো সব পনিপরিবা আর এই দিলে কদল গছ জগেছো আইনা আম গছ গুটে আছে এই সব সিজন ওয়াইজ পনিপরিবা চাষ আছে এটা আমার কিচেন গার্ডেন আর দেখো আমার বাড়িতে সব মোর বাপা কানা কানা সব লগেছ এটা তো দেখালি লাউ হগুরে পরে কেতে যাইছে কেতনি ফলিছে সব লাউ জলদি জলদি পড়ি যাচ্ছে সব লাউ সব লাউ কেসন কি কানে আমি তো লাউ কেসন আর বাড়ি আড়ে বুলমা কানা কানা সব লগা হইছে দেখমা এটা সব লাউ হগুরে কেতনি লম্বি যাইছে পুরো সব চারি আড়ে পুরো লাউ হি লাউ এটা লাউ খাইকি পকাইଥିଲୁ ମଞ୍ଜି ସେଥିରୁ ବାହାରିଛି ଆମେ ଜଗେ ନାହିଁ এটা ନିଜେ ନିଜେ ପକାଇଥିଲୁ ମଞ୍ଜି ହେଇଛି এটা ହେଲା লিচু ଗଛ ଏଇନେ ସବୁ ଡାଲିମ୍ବ ଗଛ ଲଗା ହେଇଛି ଏଇନା ଏଇଟା ବି ଡାଲିମ୍ବ ଇନେ ହେଲେ ଫଳିছে ଲାଉ ଏଇଟା ଗୋଲ ଗୋଲ ଲାଉ ଆଉ ଇନେ ଗୋଟେ କାଇଁ ଗଛ ମୁଁ ତ ଜାଣିନି ଏଇଟା ଇନେ ଗୋଟେ ଲଗା ହେଇଛି ଇଏ बारी के सब मोर बापा देखसन सब ताके से माने सब गछ लगेछन एटा गोटे डालिम गछ एटा आम गछ आ एटा गोटे पुना कालिया आम गछ बड़ बड़ हो जाय छे आ आज काल के बड़ बड़ आम गछ के लगाबने सब कलमी आम गछ सब लगेछन कलम करी रे एटा गोटे आम गछ सब आड़े आम गछ लगा है बेसी यार भी सब आम गछ लगा है ଆଉ ଇନେ ଗୋଟେ ଅଁଳା ଗଛ ଲଗାଇছে ଏଇଟା ଅଁଳା ଗଛ ଏଇଟା ବି ଗୋଟେ ଅଁଳା ଗଛ ଲଗେଇଛ ଏଇଟା ଆମ୍ ଗଛ ଆଉ ଇଦି ଗଲେ ଲିଚୁ ସବୁ ଲଗା ହେଇଛି ଲିଚୁ ଗଛ ଆମ୍ ଗଛ ମିକ୍ସ ଦି ଅଛି ଇଦି ଲିଚୁ ଗଛ ଆମ୍ ଗଛ ଆଉ ସେଠି ଥିଲା ଡାଲିମ୍ବ ଆଉ ଆମ୍ ଗଛ ସବୁଟା ଲିଚୁ ଗଛ ନେ ସବୁ ଲଗା ହେଇଛି ଏଇଟା ଆମ୍ ଗଛ ସେଟା ଲିଚୁ ଗଛ ଏଇଠି ବି ଆମ୍ ଗଛ ଲଗା ହେଇଛି
फुलेर गछ यहाँ भी देख यहाँ अंजीर गछ है यहाँ 2 वर्ष मिनिमम 2 वर्ष है बढ़वार भी नहीं टी कम केयरिंग है बढ़वार नहीं यहाँ अंजीर गछ लगे आम गछ है आउ मया गछ आदर है ओ गछ ओ यहाँ फलसी आम आम हेटे आम ना बड़ बड़ फलसी यहाँ खटा कर खाइसन भल लगसी यहाँ फले नुहे बाकी आम मार्केट किनिक खाइस भल लगसी यहाँ ओ गछ है यहाँ गोटे डालिम्ब यहाँ जाम गछ गोटे लगा ना सब लिचु गछ है सब लिचु गछ लगा आईटा है कुआ ये कुआन सब मटर लगे सब गच सब खरा दिन हो कि वर्षा कमीगले ये कुआन सब पानी देसन मटर लगे पाइप लगे सब गच पानी दिहसी खरा दिन तो वर्षा के दसरा पर ही सब गच मन के पानी दिया स्टार्ट होसी वर्षा मास जक ये बहुत पुराना कुआ है ये सजेगी सजेगी छोट कर तो ये कुआन सब गच मन के पानी दिहसी ये सब लिचु गछ लगा लगुच आसला न कहीं उपरटा पूरा फाटला फाटी जाऊँ सुखला सुखला टाइप दिशे तलटा ग्रीन देखा जाऊँ तो ये आसला न बोधे आ 7 दिन के गले यहाँ एथर फर्स्ट टाइम लगा लह आलू आमे तो केबे सुनी भी नहीं एटा जब जानू आमके भी जड़े देइथिला तो आमे नहीं रेसिपी ने लगे खाई देखमा केनता टेस्ट लगवा फर्स्ट टाइम टेस्ट करवा हेबा हेले आउ इदि हेला अंगूर एटा अंगूर एटा हमें अंगूर गछ जगैछु एटा मिनिमम 2-3 थर फलला न एखन तो फल किछि नै न सरी जाइछे फिर भी ब्लॉगिंग करछे बोले मु आपन के देखि दोछे एटा बहुत माने फलसी एटा हो जेन धोप धोप थीसी से अंगूर एटा होय रिच ओके ओके